मने माळा में ओ समाधान मिळियो है। थोने नारी जाति ने थे तो मूं कूं वंदन है थोने, थे तो साक्षात दुर्गा रो रूप हो, छोटी मोटी चीजां थोने घरे धणी ने नी कहणी चाहिजे। ए पेट दुखे ने मूं काई कूं, थोने हजमणो चाहिजे। इण 5 दिन रे काळ में नाड़ो ही टूटी, पछे दौड़न जाओ अठे आका लेन भोपो पाई भोपा काई करी? थोने हरम ही नी आवे, आ चीज थे को की करो? आ कहणी नी सहीजे बात, थे तो इतनी कट्टर हो कि थोने मूं कूं मिनख तो थोरे आगे काई करे? त्याग जित्तो मूं कूं मायो बायो करे नी, मिनख उणो एक गुणा ही नी कर सके। कठे थे बात करो? हाँ, नारी जित्तो त्याग नी है बा। तो थे तो इतनी त्यागी हो, कोई केवण में नी आवे बा, साधु नी वे तो त्याग थोरे जित्तो। हाँ बा, 9 महीना तक मूं कूं अवेरणो न वंश हलाड़नो, आ कोई खावणो खेल है बा? अने पछे वो जन्म न कहे केण मोटा करिया मने लो। कीकर? कीकर? इयां है। इयां है। इयां है। ओ, वाह, वाह भाई। ठीक, ठीक। वाह, काई नी। औरत तो मूं कीकर कूं, मूं तो साधु हूँ। मायो बायो कह दूं। वाह, ठीक। तो अने रोटी जीम, अच्छा जीम। घणा हो। तो जीम देर में बात करूं। तो इयां है बा, तो ए जित्ती पुराणी परंपरा है नी, हकीकत कूं, थे एक बार देखो, ए करो तो थोरे इणमो इतो महसूस नी वेला थोने इणमो। ए हैंग नसों कंट्रोल करणा काई न काई विज्ञान है लारे, बिनो विज्ञान अपरो कोई नियम है ही नी मूं कूं। मातो बांधियोड़ो राखो, आ राखो, ए राखो। पहला बताड़ो मने कोई कांड होयो एड़ो के वो दौड़ी री ने एड़ो कोई कांड बणियो कठी? बुड़कियों बताड़ो, एक ही बताड़ो। क्यों बा, उमर नारी आ तो बांधोड़ी वे बा। अन शक्ति तो खुली कोम री नी है नी। अरे थोरे बिना तो शिव जी अधूरा है, शिव शक्ति बा। थे तो काई रो थे साव नी, मूं तो कूं जित्ता ही ए कांड हो रिया नी, उंवारे लारे थोरो ही हाथ है। माओ जो परो सावे नी, तो मूं कूं एक कांड एड़ो नी बणे खराब के वो दौड़ा मेले रो, माओ सा नी है, छोकरी काई करे। इण हारू थोने हाथ जोड़न कूं के यो बायों रो ध्यान राखो, इतनी छूट मती दो, प्लस मोड़ी आई तो पूछो, भाई बाया हेदगी ती, एक जणी पूछ्यो के छोकरा फिर सके तो मैं क्यों नी फिर सकूं, मने पूछ्यो। जण मैं उणने कह्यो, पहली मैं कह थूं थारे माँ बाप ने तो विश्वास देरा, पहला थारे माँ बाप रो भरोसो जीत के म्हारी छोकरी अमेरिका में परी फिरन आवे नी, तो ही काई नी वे। अन एक थोनी कूं माई तो नी। घर री औलाद रे माथे आंखियों बंद करन भरोसो नी करणो बा, वो धोखो खावे हमा। अति मारा छोकरा, अरे पर थारा पास है क्यों कोई रोबोट कोई है तो ए सोंबड़े रही। भाई, रोबोट तो है नी कोई जको कठी विचलित हुई कोन आई रहा घरे कोरा कोरा। बा घरे बस्ता चेक करो मारा, पढ़न आवे नी। जणो थैलो वे नी, बारे जाओ थैलो चेक करो बा। काई उण बस्ते रे मो कठी स्मैक री पुड़ी क्यों तो नी है? कठी गोंजो तो नी है? जेबों रे मो कठी सिगरेटों रा टोटा तो नी है? कठी जर्दो तो नी है? ढुलियोड़ो जेबों हावळ चेक करो, हम करे कोण? हम मशीनों में धोवे गाबा। टाइम तो नी है माँ बापों ने। इण हारू भाई रे थोने हाथ जोड़न कूं, इयों ने थे दुनिया में लाया रा, पण इने नी अवेरे नी आसंग होती, तो बा मार दाई कंवारो ही रहणो होतो, ठीक पड़त। हाँ, हाँ बा, हकीकत कह रियो हूँ मूं। बा, उण टाबरों ने माथे थोड़ो कंट्रोल राखो, पया, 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 मोड़िए पया लेन हिट जाई थोने। अने पया हूँ फाका को लेरीजे नी, भूख लागे जणो तो रोटी सहीजे, उठे गडियों को जीमे न कोई, का होनो गाळ नी हो, पिए कोनी पाणी दई, उठे तो पीण ने तो पाणी ज काम आई, अने भूख दो रोटी हूँ ज मिटी, पया हूँ को मिटे न भूख। हाँ, पया, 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 हाँ, मूं कहूँ पया है, ठीक है, कमाओ बा, व्यवहार हाले पया हूँ, पण सब कुछ पया नी है। बा देखो, जीवणो है तो थोड़ी इज्जत ही सहीजी, मिनकों में उठा बैठा रह जड़ा, आज मूं को इयो बेवण ने तो लारे कैरेक्टर सहीजी, इयो तणको होन बेणो, निकाल मिनक कहे, ए, जण जमी मांग दीनी। वो तो आई जोई न। इण हारू भाई रे, ए जित्ती मिशनरी हम थोरे टाबरों ने पढ़ा रिया हो नी, मूं को 1 साल ओने बारे काढो, अने हकरी संस्कारों रे स्कूलों में भर्ती करो, ठीक पड़ी नी जण थोने वृद्धाश्रम में घाली। पसे थे करो काई वो कलेक्टर बणा नु ओने। हकीकत है, मारा छोकरा तो इंग्लिश मीडियम पढ़े, अरे एड़ा मीडियम में पढ़ी, थोने बणा दई है, मॉम अन डॉग अन ए काई ठाया है थोने, हाव सीर का माइतरों न कूतरा बणाए रा बा। ठाया है नी, ए घरों में ए भाषाओं बंद कराओ। अन माँ, बाप या पिताजी, माताजी, ए शब्द हिकाओ बा टाबरों ने, ठीक पड़ी। ए काई बोलियो हरू होया है, न काई छोड़िया तो बा फोड़ा पावी देन। बा भाषा री शुद्धता जरूरी है, हालांकि मारी आपरी नी है, थे मारो तो आगो ले जाई मती, मूं तो बाबो हूँ। मने एक काले कह्यो, एक जणे आन, मैं कह्यो, मूं तो विचार में पड़ी, ऊ के बा, के मारो टाबर थोड़ा वीडियो देखे, टाबर इतो छोकरो है, के मारे रमेकड़ो नी लागे थारो नाम। घर रा मने के बा थे ओ कांई करियो, मैं कांई करियो? के टाबर तो यूं करन ढूक गया के मने घी निकालियो तो नास होई। हाव के तो टाबर है, वो मिनख मने आन काले के मने के टाबर यूं करन ढूका रा। तो मैं भाई, अब हूँ तो कांई करूँ, मारो तो। के बा टाबर वीडियो बाळिया के यूं करण हारू है रा। तो यूं है, बा उण टाबरों ने एक बार हकरी, अपोरे आपरा गुरुकुल है, थे बा गुरुकुल रा मायलावास, ओ खेड़ो, खेड़े बिजरोल खेड़ा गुरुकुल हाले, अठे बा एक बार यूं करो, थे एक बार देखो टाबरों ने जान। आखो दिन देखो बा, उणरे उठण में, बेवण में, रात दिन रो फरक है, रात दिन रो। उणरा संस्कार तो भाळो, कलेक्टर तो नी बणी, पण बा कलेक्टर तो उणरा कर्म होय तो टीपरा बणी, अन नी बणी तो ई बा थोने वृद्धाश्रम में नी घाले, आ म्हारी गारंटी है। अन आवण आळे टाइम में हरू कर देई घालणा। तो छोकरों ने बढ़िया बा संस्कारों री स्कूलों में घालो ने, इणे मिशनरी स्कूलों में काढो। अन उठे हमें थोने ठावे तो काले ही होतो, कदे होतो, रविवार कदे होतो? ए काला आई जान लाल टोपियों पहराया टाबरों ने, अपोरा है कांई? क्यों पहराया? ए तो थोरे टाबरों ने तिलक लगाड़ ने स्कूल में नी आवण दे रिया, मोळी तोड़ा रिया है। ओ कांई काम री शिक्षा भाई? जको बा धर्म री रक्षा करे नी, धर्म उणनी रक्षा करे, ध्यान राखजो। इण हारू बा कदी बूढ़िये तो अपोरे सोटी अन एक मुंह भळे को बा अपोरी आन, बान और शान, शिखा अन जिनोई, तिलक, ए तो आप छोड़ दिया है। जके मिंदर रे माथे धजा नी वे नी बा, ऊ मिंदर अधूरो गणीजे। जके आदमी रे माथे रे मो सोटी नी वे, हमें हमजो मूं कांई कहूं। बा ओ हरीर कांई है, आ एक मिंदर है, माथे धजा नी है, वो अधूरो है बा। इणूं हरम मती करो, अन बा शिखाओं राखणा हरू वो, थोरे मुंह संस्कारों में फरक पड़ी, थोरी आंखों री रोशनी मजबूत रही, अन ओ भाग वे नी। हर जाति में देखो सरदार पगड़ी बांधोड़ी राखे, क्रिश्चियन वे देखो अठे टोपी पहरे, ऊ बीजोड़ा ही अठे टोपियों पहरे, आ भाग बा बहुत महत्वपूर्ण है, वो ब्रह्मरंध्र। अन ओ खुलो रहे नी तो ऊर्जा रो वेस्ट होतो रही, अपव्यय होई। अन ओ भाग बांधोड़ो रही तो ऊर्जा बांधोड़ी रही बा। इण हारू आ भाग रे अठे बा बाल राखो, अठे डायरेक्ट तावड़ो ही घणो नी पड़नो। इण हारू बा टाबरों ने कहे ना, सोटियों रखाड़ो। अन आ जनऊ संस्कार तो बा अनिवार्य रूप हूँ थोरो टाबर 12 बर रो वे नी बा, मूं होळे होळे देखो धके तो महादेव है, ए शिविर लगाड़ो। अन जिनोई नी पहरी नी, तो बा उणे हाथ रो कोई पाणी नी पिएला। हाँ, पछे आई जोई। अन मूं मारे हाथ उणे प्रसाद दूंली। हाँ, पर वो तो अपवित्र है बा। देखो, शास्त्र कांई के बा, के ब्राह्मण रो जन्म दो बार वे। एक बार तो वे माँ रे पेट हूँ, अन एक बार जिनोई ले जणो वे द्विज, उणे के द्विज। थे कोई पढ़ियोड़ा वे थोने हेंग ठा है। ओ पासो जन्म वे। गायत्री माँ, गायत्री भाट जो है बा, इण जिनोई रो तो इतो मोटो महत्व है, कोई हदूं ही बारे। थे पैरन तो देखो, अने एड़ो एक दो नियम तूटी तो हाल ही बा डराए रा मिनखो थाने। हमें एक जणो छोकरो के बा, मैं तो हुणी के थे तो साधु हो, मैं तो हुणी के जिनोई पैरियो पछे बैर रे हाथ ही नी लगाड़ीजे। मैं कहा, थने कयो किण है? पागल। मैं कहा, आ गलतफहमी है बा मिनखों रे मन में। आ किण कही है थाने एड़ी? हमा एक जिनोई लुगाई री वे लो बोलो। तीन त्राग तो वे कंवारे रा न परणीजियो पछी जोड़े रा तीन त्राग यो देवियों रा वे। पछे कटे बात करो थे।